मृगुणी स्तुति। राम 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 जे श्री राम राम राम, जेउ नाम धोइले न दंडे काल जम। श्री हरि नाम को एका जपुथिबु मन, अशेष दुरित मान होइब दहन। जोगी जन मानकर परम कारण, संत जन मानक दुरित निवारण। एथु अनंतरी सर्वे सुन रस सार, माघ कृष्ण पक्ष जे पंचमी गुरुवार। सुख एक दिने परीक्षितंक भवने, आचंबते मिलिले ताहांक सन्निधाने। दंडक मंडलु हस्ते डोरक उपीन, रुद्राक्षर पामाला भस्म विलेपन। हरि मंदिर रचित नासा अर्थ जाए, तंबार कुंडल बेनी करने शोभा पाए। तपत कंचन जिनी तेज अनुपम, कोटि भानु जिनी जे अनल नुहे सम। दूरु तांकु देखी राजा आनंदित मन, आसन उठिण कले पाछोटी गमन। पद 25-50 जाए सेहु गले, मुनिक निमंत्र राजा मंदिरे मिलिले। धूप दीप नैवेद्य बसन चामर, नाना रत्ने पूजा कले मुनिक पयर। दिव्य आसने मुनिकी बसाइले नेई, विनय होइण राजा वचन कहई। भो मुनि पुंगव तुम्हें सर्वतापहारा, पवित्र कर हे मुनि मोर कळेबर। कह विष्णु पुराणर से पवित्र कथा, तब मुख शुणिले खंडिब भव व्यथा। केमंत प्रकारे जे हरिणीर विपत्ति, काहीं थाई ताहा जे जानिले श्रीपति। से कथा संक्षेपे मोते कहिब गोसाई, तब मुख शुणिले जे प्रतिजीवी मुहि। परीक्षित वचने आनंद सुख मुनि, बोइले हो धन्य राजा अट ब्रह्म ज्ञानी। जहा पचारिल भागवतर चरित, सावधान होई तुम्हें सुन नृपसुत। सुबाहु बोलिन जे एकई घोर वन, हर पार्वतींकर से ओटी क्रीड़ा स्थान। तारावती हरिणी चरई तहि नीति, महादेव प्रसादे न थाए भय भ्रांति। गर्भवास हेतु तार अलस गमन, संगते अछंती बेनी
বাড়ুত নন্দন। দৈব বিপাক কথা কে করিব আন, যাহা সে কপালে ধাত করিছি লেখন। বিধি অনুসারে হুয়ে কর্মর উদিত, কর্ম অনুসারে জীব হুয়ে আত্মজাত। শুভকু অশুভ যে ফলই দুঃখ রাশি, তাহা ন জানিলে জীব নুহই বিশ্বাসী। ফলদাতার করতা অটন্তি ঈশ্বর, মায়ানর আত্মজাত করই সংসার। এক দিনে হরিণী বনস্থে চরুথিলা, বিরূপাক্ষ শবর যে সে স্থানে মিলিলা। এমন্তে হরিণী সঙ্গে ছন্তি পিলাবেনি, বিধাতা সুমরি যে মাইলা সুরধুনি। 3 দিন উপাসক মিলিলা আহার, এ ক্ষণি মারিণ মুজে তোষিবি উদর। বন্ধু ভাই সোদর কুটুম্বে সংখোଳିবি, উদরু সমর্পি পুত্র নাতিଙ୍କୁ লোড়িবি। এমন্ত ପାଞ୍ଚି শবর মনরে হরস, বিধাতা সুমরিও গাড়ই 10 দিশ। চৌপাশে জাল বাড় পাতিলা হরসে, পছরে তোহরা অগ্নি লগাইলা রোষে। নিজে ধনু ধরিণ যে দ্বার কুরুন্ধিলা, ধরমার বলিণ শ্বানকু পেশি দেলা। নিশ্চিন্ত হইণ যে হরিণী চরুথিলা, মনুষ্যর রাব শুনি বদন টেকিলা। আগ পাশরি যে ব্যাধ তুই পাশে জাল, পছক তীরে অনল জলই প্রবল। রে রে কর শবদ শুভই গুরু টাণ, আগକୁ চাহিলা ব্যাধ করে ধনুর্বাণ। লহ লহ জিহ্বা শ্বান আসুଅଛି ଧାଇଁ, মার ধর বলিণ সে ডাকই গুহা